नहीं मान्या तो 1 तारीख नै लाइन पाड़ांगे। तो याद राखिए, हम तो कल ए पाड़न खातर आ रहे थे। ओड़ै ना अटकावै, अपणे डीसी नै कह दे, सामा लेके चैन तै आ जे, अर वा लाइन उस तै पहलां बिछा दे, फायदा में है इस बात में। भाई लुहारी आला चावला, देख्या है, बुरा नहीं मान जे, तेरा भाई सीधा हो लिया भाई। और नहीं होया होगा, थोड़ा बहुत बड़ा रह रहा होगा, पंचायत काट देगी। हम आंदोलन में कहाँ हैं, हमें सोचना की जरूरत है। यह आंदोलन कोई नीति बना करके आंदोलन चालू नहीं करया था। मात्र काम नै तंग होकर अकस्मात ना बिजली आवे थी, ना पीण का पाणी था। गाम कट्ठा होया अर एक मांग रख दी प्रशासन तै, भाई हमनै बिजली और पाणी कुछ नहीं मिलता, यो दो। प्रजातंत्र का तकाजा ये है, शुद्ध प्रजातंत्र उसे कहते हैं कि पहले दिन जब इनने मांग रखी, उस दिन सारा प्रशासन नै बेरा पट ग्या था नहीं, चैन तै गाम दुखी हो लिया। उसी दिन बातचीत करके ये मुद्दे हल कर देने चाहिए थे, अगर ईमानदार होते। मगर नीयत साफ हो तो करें, और जब नीयत में कुछ गड़बड़ हो तो भाई दिमाग में न्यू करके टाळण की एक भावना कर लिया करें, बैठ लेंगे यार दो चार दिन, मार के गिलकी बिक जाएंगे। न्यू कोनी बेरा था इन्नै इतना बड़ा ब्याह होगा, क्योंकि चैनत गांव का एक इतिहास रहा है, ये बड़ा शरीफ और पंचायती गांवों में इसकी गिनती। इनका एक इतिहास था, कोई ज्यादा ये कुछ कह्या नहीं करते, कितने उल्टे काम करे हो, ये भ्याणा भी गाम मानदा। और जे कोई न्यू कहंदा ना विधायक किमे काम कर दे, दूसरा गाम में का भाई खड़े हो कहंदा, जाण दे मेरे यार, पर आ रहा है, और क्या कर दे? तो धन्य जी आ रहा था भाई, मगर आज न्यू कोनी बेरा था, इब गाम कट्ठा हो लिया। साथियों, जब प्रशासन और प्रशासन के लोगों के सामने एक लड़ाई का बिगुल बज गया, एक आंदोलन शुरू हो गया, तो आंदोलन को कई पड़ाव होते हैं और आप कई पड़ाव से गुजर चुके हो। अनजाने में, जाने में या रणनीति बना करके या भाईचारे की ताकत पे आप उन पड़ाव को पार कर चुके हैं। सबसे पहले शासन देख्या करे अपनी मांग पर पक्के हैं या नहीं है। आपकी जो चंडीगढ़ में मीटिंग थी, वो सिर्फ आपका दिमाग चेक करने के लिए मीटिंग थी कि आप अपनी मांग पे अटल हो या नहीं हो, या ऊपर नीचे हो सकते हो। दूसरा ये चाहते हैं कि गांव में फूट हो, इक्का दुक्का कोई भाई गांव में दूसरे तरह की चर्चा चलाए, गांव में फूट हो जाए और फिर कमेटी गांव में एकता बनाने के लिए हाथ पैर जोड़ के 19-21 समझौता दबके कर ले, वो तरीका भी आपके ऊपर कामयाब नहीं होया, होगा भी नहीं, क्योंकि कमेटी ईमानदारी से लड़ रही है। आज जो आपके कमेटी की अभी मीटिंग थी, सरपंच साहब बतावै था, मैं भी हंसी था, मन्नै कोनी बेरा था ये बुला रखे। मैं तो भाई के खर्रू का ब्याह करांगे मैं इस बर, वो ब्याह में ठूस लाग गई, और वो खर्रू का ब्याह में लोग रूस रहे कहिए। उनती कहण का था भाई, यू तो था मजाक, इतनी मड़ाक का ना बधाइयो। सरपंच साहब ओड़े पाए, मखा जी आप, बोले हमने बुला रखे हैं। मखा ठीक है, मिल आओ। सच्चाई क्या थी कि आज भी गांव की कमेटी न्यू बुला रखी थी, कल जो यहाँ महापंचायत थी, कल जो यहाँ बहुत बड़ा इकट्ठ था, सारा प्रदेश का भाईचारा इकट्ठा हो रहा था, पक्ष और विपक्ष सारी पार्टियों के लोग थे, उसके बीच से एक संदेश निकल के गया कि सारा का सारा भाईचारा ये चाहता था कि गाम हमनै आदेश देवे। और अभी इसी मौके हम इस लाइन में टी लावां। सारा प्रशासन डर रहा है। कि दोबारा जो वे लोग आगे, सारे इंतजाम फैल है। रुकिए भाई, रुकिए, अरे रुक जे यार, थोड़ी बार पाछे पढ़ा दिए पहलवान ने, रुक जे। तो ये दिमाग चेक करने के लिए आपकी कमेटी को बुला रखा था। क्या ये लोग उस आगे बढ़ गया, पीछे चल गए, गांव में जो इन्होंने अलग तरह की चर्चा करवाई थी, क्या उसका इनके ऊपर असर हुआ? ये सारी बात चेक करने के लिए आपकी कमेटी बुलाई थी। मगर धन्यवाद देना चाहूंगा कमेटी का, इन्होंने वह बात करी जो सी पहले दिन करी थी, जो सी चंडीगढ़ करी थी, जो पहले जनहित में की गई थी, या महापंचायत में जो प्रस्ताव रखा गया था, वही बातें न्यू की न्यू हांसी में कही गई। रुकिए भाई, रुकिए। साथियों, आपकी कमेटी के सामने जो बातें आई, एसपी कै गए तो न्यू दरखास्त देने थे, म्हारे भाई खेतां में गाड़ रहा पाइपलाइन अवैध है, अभी पैड का भगावांगे। एसडीएम ने और बुला रहा, बताऊंगा उड़ै एसडीएम का क्या काम था एफआईआर पे। वो न्यू देखण खातर था, मैं थारा टी तो दे दिया, द्यां किसका मैं को सम, क्योंकि भाई लुहारी वाला चावड़ा बैठा है, बुरा नहीं मान जे, तेरा भाई सीधा हो लिया भाई। और नहीं होया होगा, थोड़ा बहुत बड़ा रह रहा होगा, पंचायत काट देगी। मैं बताता हूं भ्याणा साहब, बोदड़िया की ओट ना लेवे, न्यू ना टोवे किसके मैं को समझौता करा, न्यू ना टोवे किसके मैं को क्या करा। आपका डीसी हांसी बैठा है, डीसी हांसी को सारा टी और गल्ला वाला लाइन 1 किलोमीटर की तो होगी सरपंच साहब, 1-1.5 किलोमीटर की लाइन डग्गी तक की चाहिए नहीं, निरी टी ने ना समझांगे, टैंका तक की लाइन भी चाहिए। वह लाइन में और टी ने लेके और डीसी खुद आ जे, चंद तने कोई पड़ता कोई नहीं, क्या ना टोंदा फिरे किसे ने। ये गारंटी इस पंचायत के माध्यम से हम देते हैं। अगर डीसी टी लेके और लाइन लेके गांव में आवे है, स्वागत होगा, विरोध को नहीं होवे। वो डरा दे, वो को जाके कदे गल्ला पड़ दे। अरे हमें तो इसी चीज मांगण लाग रहे, वहां लेके आओगा क्या, तेरे गल्ला पड़ेगा को? ये सीआईडी वाले भाइयां ने भी प्रार्थना मेरी भाई, इतना कि डराया करो, इतना कि डराया करो जितना कि डर सही हो। हाँ, एक बात तो जरूर है, मैं भुकाण आ गया तो, अगर कोई एड़ा भुकाण आ गया, न्यू लाग गया कर फलानी लाइन ले लो, धिकड़ी लाइन ले लो, फिर इनकी लुगाइयां की तसल्ली को नहीं मारा। ये जूती काट के गल्ला जरूर पड़े से, काम भुकाणी है क्या? सामा लेके आओगा उसके नहीं, जो हाँ भुकाण आओगा। इसलिए एसडीएम साहब जो मीटिंग में बैठा था, कमेटी आगे अलग दे के, हम तो आपकी मांग जानना चाहते रहे, 14 दिन हो गए, इब तक मांगे नहीं, का तेरा बचा तने? इब तक न्यू नहीं मेरा बचा मांग के है। सारी रात रामलीला देखी, तड़के ने एक जना बोल्या, "अरे सीता का बाबू कौन था?" बोले, "वाह, वाह, वाह, क्यों नींद खोई?" जब तने सीता का बाबू का नहीं बेरा पटा, जो सारे पहला है लिया सीन, सारी रात क्या खातर जाग्या? 14 दिन हो गए बैठा ने, मात्र एक मांग है मेरे भाई, एक रजवाया पाणी का जावे 36 इंच की लाइन में, एक रजवाया, और उसमें तो 6-7 इंच पाणी बिक जे, कोई जुल्मी कोई नहीं पड़ती, बिना मतलब की भुकाई या एक ट्यूबवेल इतना पाणी लिकड़ा उसमें से। कितना पाणी है? 36 इंच। सिर्फ नाक की लड़ाई ना बढ़ाओ विधायक जी, काम ना कर रखा है, नहीं मानना तो 1 तारीख ने लाइन पाड़ांगे, तो याद रखिए, हम तो कल पाड़न खातर रह रहे थे। इन गांव वाला की भलाई मान, धन्यवाद कर इनका कि पहले कह दे नहीं, तेरा पहले लीप के जावां है, लेकिन ये फिर भी इतना भाई मानना है, क्योंकि वह तो इनकी खाप का भी, इनका हल्का विधायक भी है। ये वह घणे रोळे ना अटकावे, अपने डीसी ने कह दे, सामा लेके चैन तै आजे, और वह लाइन उससे पहला बिछा दे, फायदा में है इस बात में। इन्हीं बातों के साथ, कोई गलत बात लिकड़ी हो, माफी चाहूंगा। एक प्रार्थना जरूर करूंगा भाई, गांव वाले भाइयों से। जब देश की आजादी का आंदोलन चल रहा था, तब भी भगत सिंह और के खिलाफ गवाही देणिये इस देश में जाम रहे थे। जब देश का राष्ट्रीय आंदोलन चल रहा था, गांधी जी और जेल में जाया करते, ये बताणिये भी इसी देश में थे कि आड़े को लिकड़ रहा नेहरू तो, आड़े को गया गांधी, ओड़े को जा रहा पटेल, पकड़ाणिये इसे देश में पैदा हुए थे। कोई परवाह नहीं करी ना उनने, देश की आजादी के लिए लड़ते रहे ना। भाइयों, सारे राह के समाज में माणस पैदा होया करे। अगर 19-21 कोई बात कहीं चल भी रही है, मेरी प्रार्थना है गांव के लोगों से, उस बात को बंद करके, आड़े चुप करके और उसी कमिटमेंट तै न्यू भाईचारा बना के लड़ते रहियो। दो दिन पकड़दी कोनी सरकार, दो दिन में तो आड़े ट्रैले लदे आओगे उनके पाइपां के, और तमें ताड़ी बजा बजा के लुगाई तो गिद्धा गेड़ेंगी और ये वो गाना गाओगे, मोदी तेरी तोप कड़ै गई, हम दिल्ली आगे। दो ही दिन लग, घणे दिन को लगदे। और वजह फूट गेड़ दी। सरकार का ऐसा फितरत होती है, सरकार की एक ऐसी गंदी नस्ल के लोग बैठे हो इनमें। अगर गांव में फूट गेड़ दी, जो सा थोड़ा बहुत मन रहा है, वो भी नहीं रहेगा और ना भाईचारा रहेगा। इसलिए मेरी हाथ जोड़ के प्रार्थना भाई, गांव की एकता सबसे पहले और वो बना के रखनी है। इन्हीं बातों के साथ कोई गलत बात लगे, माफी चाहूंगा। आप सारे साम दाम दंड भेद, सारी नीति थारे ऊपर लागू हो ली, सारी पार करके सिर्फ जीत की घोषणा बाकी है। इन्हीं बातों के साथ कोई गलत बात लगे, माफी चाहूंगा। धन्यवाद साहब। बहुत बहुत धन्यवाद। एक बार।